महाजन जी हम सभी के बीच में उपस्थित हैं। एक बार जोरदार तालियों से इनका स्वागत किया जाए। बहुत ही गौरवशाली क्षण है। मैं बताना चाहूंगी, इन्होंने न केवल राजनीतिक सफर परंतु निजी जीवन में भी इन्होंने बहुत योगदान दिया है। आपके सामने ये जीता जागता उदाहरण है। इन्हीं के साथ साथ भी कृपया मंच पर अपना स्थान ग्रहण करें। परिचय देना चाहूंगी, प्रदेश में महिला मोर्चा महामंत्री गीता भगत जी। कृपया जोरदार तालियों से इनका स्वागत करिए। साथ ही साथ प्रदेश में ही आप सभी से अनुरोध करना चाहूंगी कि दीप प्रज्वलित करने के लिए आप सभी कृपया 2 मिनट का कृपया जोरदार तालियों से स्वागत करें। जोरदार तालियों से इनका स्वागत करें। कृपया कंजूसी ना करें, जोरदार तालियों। मैं अनुरोध करूंगी आशा जी से, स्वागत करें। स्वागत करें। ये बहुत गौरवशाली क्षण है हमारे बीच कि प्रदेश से हमारे बीच में यहाँ पर जो बोले, बोले उन्होंने। स्वागत करें। करें। चलो। माता की, भारत माता की, महिला मोर्चा, महिला मोर्चा की हमारी जिला अध्यक्षा। बजट पर जो है महिला संवाद का कार्यक्रम रखा गया है बीजेपी कार्यालय कठुआ में, और हमारे बीच में सुश्री उपदेश अंदोत्रा जी, जिला अध्यक्ष कठुआ, और उनके साथ, उन्हीं के साथ हमारी कठुआ की सह प्रभारी राधा जसरोटिया जी और स्पोक्सपर्सन और पहाड़ी जिला की प्रभारी सुषमा बहन जी, और उन्हें नहीं पड़ेगी, तब हम ऊपर जाके अपने आप को आसमान की ओर आंखें उठा के देख सकेंगे और विश्व में हमारा डंका बजेगा। उसके लिए हमारी बहनें जिस तरह से बाहर आई हैं, उन बहनों को हम नमन करते हैं, वंदन करते हैं। जहाँ मातृशक्ति होती है, वहाँ कोई भी काम, मतलब, क्या काम रुक नहीं सकता, वो संपूर्णता की ओर चलता है। पहले पुरुष हमारे बीच में ज़्यादा होते थे, बहनें कम होती थी। आज नरेंद्र भाई मोदी जी के कारण हम बहनों को इतने इतने उच्च पद मिले हैं कि हम बहनें बड़े गर्व से कहती हैं कि हम भारतीय जनता पार्टी का परिवार हैं। हम एक वो गुलदस्ता हैं जिसमें विभिन्न तरह के फूल लगे हैं, अलग अलग। धन्यवाद। ओह्दे उपलक्ष्य पर जेह्ड़े साढ़े राष्ट्री स्तर, प्रदेश स्तर, जिला स्तर पर संवाद दे रूप विच कार्यक्रम चला दे, उस्सै कड़ी विच अज्ज भाजपा जिला कठुआ दे प्रांगण विच महिला संवाद, जिदा आयोजन भाजपा जिला कठुआ महिला मोर्चा सुषमा महाजन उ'नें कीता और उं'दी टीम ने कीता। इस कार्यक्रम दे विच उपस्थित साढ़े प्रदेश अध्यक्ष भाजपा महिला मोर्चा बहन नेहा महाजन और प्रदेश टीम दी सदस्य राधा सोटिया जी, इद्धर दियां महिला मोर्चा जिला कठुआ दियां दोनों महामंत्री मधु जी, बड़ा लेट होई चुके दा। ओह्दी कारण एह् है कि साढ़े बिच जेह्ड़ियां प्रदेश अध्यक्ष नेहा महाजन जी उपस्थित न, उ'नें एह्दे कोला पैह्लें प्हाड़ी जिला संगठन दा बसोली, उत्थै बी सेम इ'यो कार्यक्रम ओह् अटैंड करी आइयां। लंबा रस्ता हा, प्हाड़ी रस्ता हा, ओह्दी कारणवश ओह् थोह्ड़ा दा विलंब होइयां। पर फ्ही बी थुआढ़ा बड़ा साधुवाद ऐ कि तुस इत्थै सवेरे 1-1:30 बजे दी बैठियां, अजें तक बैठी दियां। कुछ भैनां, बड़ी सारी भैनां इकट्ठी होई दियां हां। ओह् नेहा जी, ओह् थोह्ड़ियां, क्योंकि उं'दा पूरा टाइम शेड्यूल बना। साढ़े राष्ट्री नेतृत्व ने किन्ना अच्छा उ'नें रूपरेखा बनाई बजट पर जेह्ड़े कार्यक्रम दी। एह्दे बिच पंज संवाद उ'नें बोलेआ कि महिला संवाद, युवा संवाद, किसान संवाद, श्रमिक संवाद और सब तो बड्डा जिसी फायदा होया ओह् ऐ व्यापारी, उं'दा संवाद। पंज संवाद जेह्ड़े न ओह् प्रदेश बिच बी होआ दे और जिला स्तर पर बी होआ दे। उस उपलक्ष्य बिच जेह्ड़ा संवाद चला दा, महिला संवाद बजट 2026 च, ओह्दे उप्पर गै अज्ज दे जेह्ड़े उपस्थित जिन्ने बी साढ़े इत्थै कार्यकर्ता न, साढ़ियां भैनां, साढ़े भ्राऽ रविंदर पठानिया जी। रविंदर पठानिया जी साढ़ा जेह्ड़ा जिले दी असें नेहा जी, 1+3 टीम भेजी दी, ओह्दे बिच कन्वीनर न। इस वास्तै महिला संवाद जेह्ड़ा ऐ, एह्दी बड़ी गै इंपॉर्टेंस ऐ। किसानें दा बी ऐ, इस बजट बिच किसानें गी केह् केह् फायदा होया, ओह्दे पर किसान भ्राऽ साढ़े अपनी गल्ल रक्खा दे। एह्दे बिच साढ़े युवा वर्ग गी केह् फायदा होया इस बजट कोलों, ओह्दे बिच साढ़े युवा शक्ति, युवा साढ़े मोर्चा, ओह् अपनी गल्ल रक्खा करदे। एह्दे बिच साढ़े श्रमिक, ध्याड़ीदार, मजदूर लोक, उ'नेंगी केह् केह् फायदे होए, ओह्दे बिच साढ़े श्रमिक अपनी गल्ल रक्खा दे। एह्दे बिच साढ़े व्यापारी, जेह्ड़ा इस बजट कन्नै बड़ा गै खास उं'दा रिलेशन होंदा ऐ, ओह् बी अपनी गल्ल रक्खा दे। ओह् मंच दे माध्यम कन्नै बी रक्खा दे, मीडिया च बी रक्खा दे। अगर कुसै चौक चौराहे, एह्दे च ओह् आकर्षण आह्ली कोई चीज निं ऐ। कुछ लोक होंदे, पर उ'नें भैनें गी में दस्सनी ऐ कि केह् होंदा कि जिसलै अस बड्डी कोठी दा कम्म लगाने ना, ते ओह्दे वास्तै बजट बड़े सारे अस कटौतियां करने। साढ़ियां निर्मला सीतारमण जी, उं'दा बजट बड़ा शानदार, बड़ा राहत भरा। साढ़े हर जिले बिच इक छात्रा आवास, जेह्ड़े बड़े घट्ट जिले होंदे हे, जेह्ड़े पढ़ने आह्ले कुड़ियें जां वर्किंग वुमन हॉस्टल, उं'दे बास्तै हॉस्टल होंदे हे, ओह् इस बजट च उ'नें रक्खे। सब तो बड्डी गल्ल, इत्थूं ते मिगी लगदा में ताली मारनी चाहिदी साढ़ी निर्मला सीतारमण जी वास्तै। सोना चांदी जेह्ड़ा बड़ा हाई रेट पर होई गेदा हा, ओह् बी सस्ता होएआ। और दूई गल्ल, गल्ल ट्रांसपोर्ट दी करिए, जि'यां कि कुछ स्टेटां, साढ़े जम्मू बिच बी पिछले जदूं सरकार बनी दी, इत्थै बी ई बस चली दी, जेह्दे च साढ़ी महिला जेह्ड़ी जम्मू दियां लखनपुर तक जंदियां, ओह् फ्री च होंदियां। इक ते ओह्दे च सिर्फ महिला होंदियां। अभाव है अभी, तो मैं अनुरोध करना चाहूंगी राष्ट्र में सचिव हमारी स्नेही, एकदम आदरणीय रेखा जी से कि वह मंच पर आए और अपने विचार साझा करें। उन्हीं को सुने। मीरा जी ने मेरा नाम बोल ही दिया, तो मैं दो शब्द ही बोलूंगी, ज़्यादा समय नहीं लूंगी, क्योंकि मैं तो यहीं जाना है, पास ही नहीं। तो बजट पेश हुआ है हमारे देश का, हमारे आदरणीय जो वित्त मंत्री हैं हमारी निर्मला सीतारमण जी, उन्होंने नौवीं बार ये बजट पेश किया है। पहले तो मैं चाहूंगी कि आप सब उनके लिए तालियां। महिला हैं और मुझे लगता तो कर्तव्य भवन से उन्होंने पहली बार ये बजट पेश किया और नौवीं बार उन्होंने कुल मिलाकर जब से उनका ये कार्यकाल स्टार्ट हुआ है, बजट पेश किया है। तो 53 लाख 50 बुजुर्ग हो, चाहे व्यापारी हो, चाहे किसान हो, ये बजट बनाया गया है। और 2047 को लेकर तो मुझे लगता है मेरे लिए कुछ छोड़ा नहीं होगा। कुल मिलाकर मैं इतना ही कहूंगी बहनों कि हमने बजट की बात तो रही बाद में, हमने भारतीय जनता पार्टी को देखना है, नरेंद्र भाई मोदी जी को देखना है, अपनी प्रदेश अध्यक्षा जी को आपने देखना है और राष्ट्रीय अध्यक्षा जी को देखना है। आप किस लिए यहाँ पर बैठे हो, इस चीज को ध्यान में रहना है। इस चीज को ध्यान में रखकर आपने कोई भी कदम जब घर से उठाना है पार्टी के लिए, तो ये जरूर देखना है कि हम काम किस पार्टी के लिए कर रहे हैं। देशभक्त पार्टी के लिए काम कर रहे हैं, हमने समाज के लिए काम करना है, देश के लिए काम करना है। मुझे इतना ही कहना है। समय बिजनेस वुमेन भी आप इनको कह सकते हैं जी। नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नारी शक्ति, नारी शक्ति, भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी। दे आं जेह्ड़े विश्व दी सब तों बड्डी पार्टी ऐ। और अस दिक्खने आं कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जिसले दा साढ़े देश दा नेतृत्व करा दे ऐ, उन्होंने साढ़ी भैनां गी बड़ा मान सम्मान, उ'नेंगी शक्तिशाली रूप च लेआने दा उन्होंने पूरा प्रयास कीता। उस टाइम उन्होंने नारा दित्ता ही, "सबका साथ, सबका विकास।" साढ़ी मातृ शक्ति दा ध्यान कदी नहीं कीता, सिर्फ अपने पॉकेट्स भरे, अपने बंगलो बनाए, देश विदेश च अपने मकान बनाए। पर साढ़े नरेंद्र मोदी जी कहंदे, "ना खाऊंगा, ना खाने दूंगा।" ऐसे शब्द ही नहीं है। अस दिक्खने आं कि इस बार जिन्ना कि रेखा जी, इन्होंने इस बजट च तिन्न कर्तव्य दी गल्ल कीती। उन्होंने आखेआ कि अस ते अपनी आर्थिक जेह्ड़ी साढ़ी इकोनॉमिक ग्रोथ ऐ, उसी बढ़ावा ते देना ऐ और उसी असें भारत दे रूप च दिक्खे। यानी कि जिसलै साढ़े आज़ादी दे 100 वर्ष पूरे होनगे 2047 च, ते अस लोकां ने भारत गी विकसित रूप च दिक्खना। और अज्ज पूरे 21 वर्ष दे बाद अस अपने भारत गी विकसित दे रूप च दिक्खे, क्योंकि अस सारे महिला मोर्चा तों बिलोंग करने आं। अस महिलाएं दी गल्ल करने आं कि असें दिक्खेआ कि इस बजट च जिन्ना कि उपदेश जी ने आखेआ कि सोना चांदी नाल मातृ शक्ति प्रेम बड़ा होंदा ऐ, पर कपड़ेआं नाल बी बड़ा प्रेम होंदा ऐ, अपनी रसोई घर नाल बी बड़ा प्रेम होंदा ऐ, घर च छोटी छोटी चीजां जेह्ड़ी इस्तेमाल होंदियां उं'दे नाल बी प्रेम होंदा ऐ। ते इस बजट च असें दिक्खेआ ओह् सारी चीजां सस्ती होई। क्या ओह् कपड़ा टैक्सटाइल इंडस्ट्री दी गल्ल होए, सोना चांदी दी गल्ल होए, क्या ओह् घर साढ़े माइक्रोवेव ओवन, इलैक्ट्रॉनिक चीजां जेह्ड़ी यूज होंदी ऐ, उं'दी गल्ल होए, उं'दे च कटौती होई। असें दिक्खेआ कि बायो फार्मा च 10,000 करोड़ दित्ता। असें दिक्खेआ कि कैंसर दी जेह्ड़ी बमारी ऐ, और अज्ज कैंसर बहुत ही फैले दा ऐ, ओह्दी कोई 17 मेडिसिन ऐसी ऐ जिं'दे च कटौती होई ऐ। इस तरह दे हर क्षेत्र च इक टाइम ऐसा ही जिसलै लड़ाई लगदी ही, जंग लड़दी ही, सानू विदेशां कोला खरीदना पौंदा ही, पर टाइम उप्पर नेईं मिलदे ही, ते ओह्दे च नुकसान साढ़े देश दा होंदा ही, साढ़े सैनिक जेह्ड़े ऐ ओह् शहीद होंदे ही। बट अज्ज इक गौरव दी गल्ल ऐ, गर्व दी गल्ल ऐ कि साढ़ा भारत देश भारतीय जनता पार्टी दे नेतृत्व च, मोदी जी दे नेतृत्व च साइंस एंड टेक्नोलॉजी च नंबर 1 ऐ। साढ़े कोल कुछ नहीं ऐ, क्योंकि पैह्ली सरकारां ने कदी विकास दी गल्ल नहीं कीती, उन्होंने कदी मातृ शक्ति की युवा दी तरफ ध्यान नहीं दित्ता, पर युवा, महिला, गरीब ते किसान, क्योंकि प्रधानमंत्री कंधे मजबूत करने हैं। अज्ज बजट च she mart दी गल्ल होंदी ऐ, she mart सिद्धे ते सिद्धे साढ़ी भैनां नाल जुड़दा ऐ। अज्ज साढ़ी सैल्फ हैल्प ग्रुप्स दी भैनां लेई लैओ, ओह् अपने घर बहुत चीजां बनांदियां न, परंतु मार्केट च ओह्दी सप्लाई किन्ना होए, ओह् बिके किन्ना, ओह् घर घर किन्ना जाए, उ'नेंगी प्लेटफार्म दित्ता कि she mart दे माध्यम नाल जो साढ़ी सैल्फ हैल्प ग्रुप दी भैनां, जेह्ड़ी प्राइवेट भैनां लोन लेइयै कम्म करदियां ऐ, ओह् लोक कम्म करन और she mart दे माध्यम नाल अपनी चीजां गी बेचन। ओह्दे बाद उन्होंने लखपति दीदी दा टारगेट लेआ। साढ़े पूरे जम्मू कश्मीर च मैनू लगदा ऐ बहुत लखपति दीदी ऐ, बट उन्होंने लखपति दीदी दा टारगेट लेआ कि अस लोक लखपति दीदी बनागे। इन्ना ज्यादा भैनां आस्तै सोचदे। और जिसलै उन्होंने मुद्रा योजना लेआई, तो उन्होंने आखेआ, "साढ़ी सिर्फ और सिर्फ भैनां आस्तै योजना।" ऑफ the वे में जागी बजट कोला किते ना किते कोई संस्कारां दी बी कमी रेही जंदी ऐ। ऐसा नहीं ऐ माता पिता बुरे होंदे ऐ, सिर्फ उं'दे उप्पर ध्यान देने दी जरूरत होंदी ऐ। उं'दे नाल अस दोस्ती दा हत्थ नहीं बढ़ांदे, इसीलिए बच्चे दोस्ती जेह्ड़ी ऐ ओह् बाह्र ढूंढदे ऐ, पर ओह् दोस्ती अच्छी ऐ बुरी ऐ, ओह्दे उप्पर अस ध्यान नहीं दिंदे। अज्ज साढ़ी बेटी ऐ जां बेटा ऐ, में हर बार आखनी आं, क्योंकि में सवेरे आई रेही ही, साढ़ी टीम दी इक भैन ऐ, ओह्दी जठानी दे बेटे दी डैथ होई, बेटा 25 साल दा ही। पता चलेआ कि दोस्तां नाल राती ओह्दी मंडे गी कोई नौकरी ही, ज्वाइनिंग ही, ओह्दी पार्टी करन गेदे ही चार दोस्त, दो कुड़ियां दो मुड़े। राती अटैक, ओह् बेचारी सवेरे फोन करा दी ही कि कोई हैल्प चाहिदी, हॉस्पिटल चलो। पर एह् सुनियै इक बड़ा बुरा लग्गेआ। कल राती कटरा तो फोन आया कि विजयपुर च इक म्हीना पैह्ले जनवरी च इक बच्चा, यंग बच्चा कालेज दा, ओह्दा बी इन्ना ही डैथ होई। That means ओह्दे पिच्छे कुछ सस्पिशियस गल्लां ऐ कि बच्चे ड्रग्स दी ओर जा रहे हैं, जो माता पिता ही नहीं पता। और प्रधानमंत्री मोदी जी युवा शक्ति ही मजबूत करने गी लग्गे दे ऐ। बच्चा दे दोस्त ही कौन ऐ? अस दिल्ली हुनै गेदे ही महिला समन्वय च, उद्धर इक महिला बैठी दी ही ते ओह् ताड़ ताड़ इंग्लिश बोला दी। मैंने ही पूछा कि आपके बच्चे बड़े होंगे? कहती, हाँ, one lives in London, one lives in फलाना ढमकाना, इंग्लिश च, कि वो लंदन रहता है, एक यूएसए रहता है, हाँ, बीच में जाते हैं, we stay in hotel, हम होटल रहते हैं, बच्चे आते हैं, हमसे मिलके चले जाते हैं। That means उ'नें पता ही नहीं है विदेश च बच्चा साढ़ा कित्थे रह रहा है, कोह्दे नाल रह रहा है। इसीलिए ओह् बेचारेआं दी उत्थों बॉडी ही आंदी है घर। इसीलिए अपने बच्चेआं नाल प्रेम पाओ, साढ़ी युवा शक्ति ही स्ट्रांग करो, मातृ शक्ति अपने आप, अपने कंधे मजबूत करो, ताकि सानू किसी दे अग्गें हत्थ नहीं फैलाना पवे। अज्ज साढ़े घर बच्ची पैदा होंदी ऐ ते लोह्ड़ी मनांदे कुड़ियां दी बी, आंदा ही ऐ ना, कुड़ियां दी लोह्ड़ी। पैह्ले अस मूंह चढ़ांदे ही, बेटी पैदा होई, सानू लगदा ही बोझ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने बच्चा जिसलै साढ़ी गर्भ च होंदा ऐ, उत्थों स्कीमां बनाना शुरू कीती। बच्ची पैदा होई, सुकन्या समृद्धि लेआई। 10 साल दे बिच बिच तुस बच्चे दा अकाउंट खोलो, थोह्ड़ी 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 जमा पूंजी करो, ताकि जिसलै बच्चा 18-21 साल दा हो, सानू किसी दे अग्गें हत्थ नहीं फैलाने पौन, सानू किसी दा दरवाजा नहीं पौना। मोदी जी कहंदे स्वदेशी चीजां ही अपनाओ। इस बजट च स्वदेशी भी ऐ। अस आत्मनिर्भर होचै, किन्ना होचै? अस स्वदेशी अपनागे ते आत्मनिर्भर होगे। ऐसा ते है नहीं अस बाहर दी चीजां पागे, बाहरों खरीदारी करगे और ओह् ते बाहर दी कंट्रियां अमीर होंदियां। लोकल साढ़ी भैनां, लोकल साढ़े भ्राऽ जो चीजां बनांदे, सानू उ'ऐ खरीदारी करनी चाहिदी, अपने घर रक्खनी चाहिदी, ताकि साढ़े बच्चें गी अग्गें पिच्छें उ'ऐ चीजां लब्भे कि अगली बार असें इ'यो आर्डर करना ऐ। ओह्दे नाल उं'दे बी घर चलदे ऐ, साढ़े बी चलदे ऐ, और बच्चें गी इक प्रेरणा मिलदी ऐ कि अस एक मिनट, एक मिनट। अब सारी बहनें आ जाओ, एक महिला मोर्चा, मोर्चों में मोर्चा, महिला मोर्चा। बीजेपी सरकार जिंदाबाद, बीजेपी सरकार जिंदाबाद। आदरणीय नरेंद्र भाई मोदी जी जिंदाबाद, आदरणीय नरेंद्र भाई मोदी जी जिंदाबाद। जिला अध्यक्ष सुश्री उपदेश अंदोत्रा जी जिंदाबाद। अध्यक्षा एडवोकेट नेहा महाजन जी जिंदाबाद। नेहा महाजन जी आगे।